ले बढ़िया छत्तीसगढ़ी कॉमेडी पिक्चर मैं आज तक देखेच नहीं हूँ, जेकर लिए मैं अमलेश भैया ला और सभी डायरेक्टर मन ला बहुत बहुत शुक्रिया कहत हूँ। और भविष्य में अउ इसने अपन छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाना है, इतना ही बढ़िया बढ़िया पिक्चर लेके जाना है। जय भारत, जय छत्तीसगढ़। भैया। हाँ। काकर रोल बने लगे ज्यादा? जय जोहार संगवारी हो, मैं छत्तीसगढ़िया, मैं स्वागत करत हूँ आपके सीएम मानिकपुर। हमन पहुँच गए दुर्ग के स्वरूप टाकीज, और अभी फिल्म 3 से 5 वाले शो हवे, बहुत हाउसफुल चलत हे। देख सकत हो स्वरूप टाकीज में हमन भाई मन जो फिल्म देख के निकले हे, ते मन ला हमन पूछबो। और भाई, ये पिक्चर देखे हो का? हाँ, देखे भैया। कैसे लगिस हे? बहुत अच्छा लगिस हे। का खास का लगिस? मोला बहुते ज्यादा अच्छा लगिस हे और मोला ऐसे लगिस हे कि आज तक के सबसे कॉमेडी मूवी रहिस हे मोर आज तक के इतना बड़ के जिंदगी में सबसे बेहतरीन, एकर ले बढ़िया छत्तीसगढ़ी कॉमेडी पिक्चर मैं आज तक देखेच नहीं हूँ, जेकर लिए मैं अमलेश भैया ला और सभी डायरेक्टर मन ला बहुत बहुत शुक्रिया कहत हूँ। और भविष्य में अउ इसने अपन छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाना है, इतना ही बढ़िया बढ़िया पिक्चर लेके जाना है। जय भारत, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया। भैरा काका बर कहना चाहत हूँ, बहुत ही तबाही एक्टिंग करे भैया, एकदम तबाही एक्टिंग करे हे। दिल से एकदम खुशी हो गया इसना पिक्चर देख के, छत्तीसगढ़ के इसना पिक्चर बहुत एकदम दिल गदगद हो गए। हम नहीं देखेन तेला। अबे भाई मन तो देख रहे, हमर उत्सुकता ज्यादा बढ़ गए। हाँ, बिल्कुल, हम ना सहसपुर देवका 50 किलोमीटर दूरिया, किलोमीटर दूरिया। दूरिया हमन आए हैं। क्षेत्र से आए हैं। आज भैरा काका ल देखे बर आए। बिल्कुल, हमर ये सिद्धांत है कि छत्तीसगढ़ में हन, छत्तीसगढ़िया बोली भाखा सब ला आगे बढ़ाना है, तेकर साथ साथ हमर छत्तीसगढ़िया फिल्मी इंडस्ट्री ओला अउ आगे बढ़ाना है। एक आध ठन डायलॉग हो जाए भैरा काका के। लाज लगथे भाई, नहीं बोल सकते। नहीं, वो शूटिंग होती है, तब लाज लगथे। नहीं, आवाज, देखो, देख, अरे हंडा, हंडा भैया, बढ़िया पानी भर के पानी पीसन हंडा। अउ धन भी है हमार। सब एके गाँव ला हो का? हाँ, हम सब एके गाँव में, हाँ, हाँ। चलो, ठीक। कहाँ ला हो सियान मन? हैं? देवकर सहसपुर। अच्छा, आप मन भी देवकर ले आहो। तो ये फिल्म देखे के अभी देखो? देखना है हम लोग। देखने के लिए आए हैं। अतना दूर ले आओ पिक्चर देखे बर? हाँ, हाँ। वो तरफ सिनेमा घर नहीं है का? नहीं है, नहीं है, नहीं। तो मांग करवाना है का साजन में खुलवाया? बिल्कुल, बिल्कुल, मांग कराइए। बिल्कुल, हाँ। अपने को नजदीक हो जाएगा देखने के लिए। हाँ, चलो, ठीक, ठीक। चलो, पिक्चर देख लूँ, तब बताहूँ, ठीक है? चलो, संगवारी हो, वो तरफ महिला मन बैठे, ते तरफ पूछबो। अउ अभी काबर कि देख सकत हो आप मन, ये साजा देवकर ले आए हे अतना दूर ले, काबर कि हर सिनेमा घर में मतलब मिले नहीं, अउ जगह जगह बहुत दूर दूर तक सिनेमा रहिथे। अउ ये तरफ पूछे, भैया, आप मन पिक्चर देखे हो गा? कैसे लगिस गा पिक्चर? बहुत बढ़िया रहिस भाई पिक्चर, एकदम एक नंबर। का खास बात का लगिस पिक्चर? नहीं, एकदम ही मतलब, जो पुराना जमाना में जो स्टोरी रहिस ना हंडा वाले, वो स्टोरी एकदम एक्चुअल में मतलब रियल टाइप के लगिस, एकदम देखे मजा आ गया भैया। जो पुराना दादा दादी के नाम हाँ। सुने रहेन कहानी। हाँ, वही मतलब सुने रहेन मतलब पुराना जमाना में वही कहानी जो रियल एकदम देखे ला मिलिस हमन ला। बहुत अच्छा मूवी रहिस हे, अमलेश भाई ला बहुत बहुत धन्यवाद और ओकर टीम ला भी पूरा धन्यवाद। गीत संगीत कैसे रहिस? गीत संगीत भी है, मजेदार रहिस एकदम। चलो बढ़िया। पिक्चर देखे गुड्डू? बोल, देखिए, बोल। बोला बेटा। चलो, ये दीदी मन से पूछे, कैसे लगे दीदी आप मन ला पिक्चर? बहुत बढ़िया रहिस हे भैया। हाँ। काखर रोल बने लगे ज्यादा? एकदम गदगदा के पिक्चर देख के एकदम खुश हो गए लगत हे। ज्यादा हंसे हो लगथे पिक्चर देख के। बताओ ना, कैसे लगे पिक्चर? इकर मन से बात कर। एको झन नहीं बोला का? सबसे अच्छा आप लोग का रोल अच्छा है भैया। हैं? कुछ नहीं, कुछ नहीं। बोला दीदी, काहे नहीं होए? बोले में का है? चलो ठीक है, लजावत हे संगवारी हो। संगवारी हो, मैं पिक्चर देखे तो पिक्चर में ज्यादा हंसे गुदगुदाए, तो बाहर में अभी तक के हंसी छलकत इखर। अउ ए भाई मन ला पूछथन, अउ भैया जी, कहाँ ला हो आप मन? हमन ग्राम करिहीडीह, वार्ड नंबर 15। अच्छा, अउ कैसे लगे पिक्चर? एकदम बढ़िया, एकदम मस्त। गाना वगैरह कैसे? गाना भी बढ़िया रहिस हे और छत्तीसगढ़ लोक संस्कृति में बने रहिस हे, एकदम देखे में बहुत बढ़िया लगिस हे। पिक्चर के जो सीन वगैरह दिखाइस हे, लोकेशन, वो सब कैसे लगिस हे आप वो मन ला देखे? हाँ, थोड़ा से अच्छा लगिस हे। अच्छा लगिस हे। गीत संगीत का ठन गाना गुनगुनाहू? गीत संगीत कौन से गाना रहिस हे यार, वही वाले हैं? लुका ले हूँ तोर चेहरा ला, ऐसे करके चलत रहिस हे, वो बहुत बढ़िया लगिस हे। अच्छा, चल ठीक, धन्यवाद भाई। सामने स्वरूप टाकीज के एंटर वाले, अउ ये तरफ देख सकत हो, एमन संगवारी मन अभी जो पिक्चर के शो हे 6 बजे, 5:30 बजे वाला, ओमा भी एंटर होवत हे। देख सकत हो, भीड़ लगातार हे। कहाँ से आओ भैया आप मन? हमन हा करेली से। पिक्चर देखे कभी देखे जा? अभी देख रहे हैं हमन हा। देख रहे हो? अउ देखे जात हो? नहीं। नहीं, अभी नहीं जाएंगे, अब घर जाबो। अच्छा, कैसे लगे पिक्चर? पिक्चर बने रहिस हवय गा। बड़े कुछ का खास बात लगे पिक्चर में? ओमा थोड़ा सोना कम रहिस हवय, ज्यादा रहना रहिस लेकिन। अच्छा, सोना कमी हो गया। हाँ। अच्छा, सोना ठीक, कमी हो गया। चलो ठीक, बढ़िया भाई। गाना। तो संगवारी हो, देख सकत हो, ये मेर हंडा के पोस्टर लगे हुए, बढ़िया हे मेर फोटो खिंचावत नोनी मन। और नोनी, कहाँ से हो जी? नहीं पता। कैसे लजात हो जी तुम? आप बताओ। क्या? कैसे पिक्चर देखे? बहुत अच्छा था। हो गया, देख चुके। कैसा लगा पिक्चर? बहुत अच्छा है। का खास बात लगी पिक्चर में? बहुत अच्छा कॉमेडी वगैरह था, बहुत अच्छा लगा। अच्छा, गाना वाना कैसे लगे? बहुत अच्छा था सब चीज। तो गाना सुनाते थे। कैसे लगे पिक्चर है? पिक्चर कैसे लगे? कुछ नहीं है। बहुत अच्छा। अच्छा लगे थे। का खास बात लगी पिक्चर में? हंडा, वो है बताइस ना, वही बहुत अच्छा लगिस। हाँ। जो जनकुला बताइस ना, वो। भैरा काका के रोल कैसे लगे? बहुत अच्छा लगिस, बहुत। अउ आहू नहीं डबल पिक्चर देखे ला? बिल्कुल। अउ सब गांव में बताओ। बिल्कुल। ठीक है, तो नोनी आपके का? हाँ। वो देखे पिक्चर? हाँ। कैसे लगिस नोनी पिक्चर? शॉक हो गए हैं। तो ठीक है संगवारी हो, अभी शो इंटर होने वाला है, देख सकत हो आप मन, ए तरफ भी महिला मन अपन आवत हे पिक्चर देखे बर और बहुत उत्साह के साथ देख सको, लगातार अभी भीड़ बढ़त जात हे अभी, काबर कि शो के टाइम हवे 6 बजे और अभी भी देख सको पार्किंग मन पूरा गाड़ी पार्क होवत हे और भीड़ भी तादाद बढ़त हे। पता नहीं बहुत दूर दूर से आत हे, टिकट मिलही कि नहीं, ऑनलाइन बुक हो चुके हे। तो बस अउ कुछ नेक्स्ट वीडियो में आप मन ला दिखाबो हमन। त अभी बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।